नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु बुद्ध शिक्षायात स्वब्वय् थलातःगु दु। सूत्र पिटक, विनय पिटक व अभिधर्म पिटक। अले अभिधर्म पिटक हे दकलय् न्हापां लोप जुयावनाः बुद्ध शासनय् मदयावनी धकाः गुगु खँ दु, उगु खँयात चाहिँ मनन यासें श्रद्धेय धम्मवती गुरुमां नं अभिधर्मयात चिरस्थायी यायेगु उद्देश्य अनुरूप धर्मकीर्ति विहारय् पुन्हि पतिकं अभिधर्मया व्याख्या यानाच्वना बिज्याःगु जुल। थ्व हे व्याख्याया भिडियो दय्काः छलपोल छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयागु दु। स्वया बिज्याहुँ, न्यना बिज्याहुँ, अले यक्व शेयर यानाः मेपिन्त नं थ्यंकेगु कुतः याना बिज्याहुँ। सब्ब बुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभाषितं, सङ्घञ्च शीलसम्पन्नं अहं वन्दामि सर्वदा। थ्व छु धाःगु? न्हिं न्हिं द्यंके लायेगु मला, फुंगय्‌पाखे छ्यं लाये दइ खला। फ्यतुनाः छु धकाः ब्वनेगु? सब्ब बुद्धं ल्हाः बिन्ति यानाः, सब्ब बुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभाषितं, सङ्घञ्च शीलसम्पन्नं अहं वन्दामि सर्वदा धकाः फःसा स्वकः, मखुसा छकःसां ब्वनाः द्यनेगु याये ला? याये ला? याये मयाये छकः जाँच काये माल का। जाँच कायेबलय् छु? धाये फत धाये का, याये का। मला, थन धाधाइबलय् धाये मफुसा मयाये का। मला, याःपिनि कण्ठस वइ, अबलय् त छगू ला खः नि। मयाःपिंके कण्ठस वइ मखु का। मला, उकिं व छगू न्हिं न्हिं याये माः का। हला, न्ह्यः वइथें च्वंसां हानं काचाकितिं दनाः, ए, थौं जि सब्ब बुद्ध मब्वनानि धकाः दनाः व छकः ब्वनाः फःसा स्वकः ब्वनाः फुंगय्‌पाखे वन्दना यानाः अले द्यनेगु का। अले द्यनाः छु जुइ, मभिंक मनी नं मखु, मला, आयु आरोग्य जुइ का। ज्या मयाकं फल वइ मखु का। मला, फल मबीकं फल सइ मखु का। उकिं धाःजक धयाच्वनां मज्यू, आशिका नं यायेमाः, ज्या नं यायेमाः धयागु का। आः थौं छु दिं? विशेषं छु दिं थौं? हला, थौं भगवान बुद्धं विशेषं आयु संस्कार त्वःता बिज्याःगु दिं का। झी फुक्कसिके आयु संस्कार दु का। आयु संस्कार दुगुलिं हे झीपिं जन्म मरण चक्रय् चाःहिलेमाःगु का। मला, आः झीसं सीत्यय्‌काः आयु संस्कार त्वःता वने फु ला? गन गन का। मला, आयु संस्कार धयागु हे गन धकाः मस्यू। भगवान बुद्धं आयु संस्कार त्वःतूगु धयागु हे भगवान बुद्धयाके नं मला जन्म मरण चाःहिलेगु आयु संस्कार ला दु नि। अले वसपोलं व जन्म मरण चक्रयात चाःहीकीगु आयु संस्कारया तृष्णा जक बुद्धगया बोधिवृक्ष सिमाक्वय् त्वःता बिज्यात का। मला, संस्कारया पाउरो ला बाकि दनि। अले व पाउरोयात त्वःतूगु दिं का। मला, मारं भगवान बुद्धयात स्वकः तक प्रार्थना याःगु दु का, परिनिर्वाण जु धकाः। मला, आः झी बाखं कनाः उपदेश बियाच्वंपिं नं धर्म प्रचार याइ मयःपिनि पंगलः नि। मजू ला? मला, यःपिं धकाः लय्‌ताः। अथे धइथें तुं भगवान बुद्धं धर्म प्रचार यानाच्वंगु नं मारया स्वये मयः। छाय् मयः धाःबलय् मारया शापय् धन्नाः मनूत फुक्क जन्म मरण चक्रं मुक्त जुयावनाः थ्व संसार शून्य जुइ धकाः ग्याः। मला, अय्‌जूबलय् भगवान बुद्ध जुइ हे मयः का वया। होला। अय्‌जूबलय् भगवान बुद्ध जुइ न्ह्यः नं भगवान बुद्ध मजुइकेत मेहनत यात नि वं। मला, बोधिवृक्ष सिमा क्वय् फ्यतुना बिज्याःबलय् आखन फ्यतुइम्ह दइ मखु, थ्व थाय् ला जिगु थाय्। मला, थ्व दनाहुँ धकाः धाःबलय् भगवान बुद्धं, मला, बुद्ध जुइम्ह धायेमाल का। सिद्धार्थं थ्व थाय् जिगु थाय्। थाय् धाःबलय् जिगु 10 पारमिताया बलं प्राप्त जूगु थ्व थाय्। थौं दनाहुँ धालं जि दनावनी मखु धकाः अबलय् नं मारयात ख्याना छ्वल का। अनं लिपा बुद्ध जुइ धुंकाः नं छुं दँ लिपा आः छपिन्त इच्छा पुरे जुल नि। मला, बुद्ध जुइ, बुद्ध जुइ हाला जू। थःपिं ला जन्म मरण दुःखं मुक्त जुइ धुंकल। आः यंक परिनिर्वाण जुया बिज्याहुँ धकाः हानं मारं परिनिर्वाण जुया बिज्याहुँ धाःगु का। अबलय् नं भगवान बुद्धं छु धाल, जिगु बुद्ध शासनय् भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिका, मला, भिक्षुपिं नं सक्षम जुइमाः, बुद्ध धर्मयात थूपिं जुइमाः, भिक्षुणीपिं नं सक्षम जुइमाः, बुद्ध धर्म बांलाक सय्‌काः कने सःपिं जुइमाः। अनं लिपा उपासकपिं नं, मला, उपासकपिं नं धयातःगु दु भगवान बुद्धं। उपासकपिं नं सःस्यूपिं जुइमाः, मला, उपासिकापिं नं सःस्यूपिं जुइमाः। व प्यखलःसिनं नं जिं कनागु धर्मयात थुयाः मेपिन्त नं कने फुपिं जुल ला तिनि जि परिनिर्वाण जुइ धकाः अबलय् नं स्वीकार यानाः बिमज्याःगु। अले लिपा जब मला झी थौंया दिं थ्यंबलय् वैशाली हानं प्रार्थना यात का, का आः ला छपिनि सक्षमपिं, सःस्यूपिं भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिकापिं, तक्र तक्रापिं यक्व दत नि। न्हापा ला भिक्षुपिन्सं नं उपदेश ब्यू, भिक्षुणीपिन्सं नं उपदेश ब्यू, उपासकपिन्सं नं उपदेश ब्यू, उपासिकापिन्सं नं उपदेश ब्यू। मला, भगवान बुद्धया दर्शन याये मखंबलय्, भगवान बुद्धथाय् मथ्यंबलय्, अबलय् चित्त गहपतिं बाखं कनाः श्रोतापन्न जूपिं दु। मला, चित्त गहपति धइम्ह ला उपासक नि। उकिं उपासकपिं नं बाखं कने सःपिं दु अबलय्। मला, आः गय् मदनं कनाच्वं थें। व उपासक नि ला, अय्‌सां बांलाक कने फु नि वं, मखु ला? आः अभिधर्म छु तक थ्यन? खः ला चित्त वरु? ब्वनाच्वंगु छु चित्त वरु? ए, संखार सिधः मखु ला? आः विज्ञान का। हँ? रूप, वेदना, संज्ञा, संखार। हला, आः विज्ञान, विज्ञान जिं थ्वता थौं कन्यु। अले मदनं ध्वाथुइक नं कनी तिनि, अर्थ नं कनी तिनि, आः निकः जाँच काइ तिनि का छिकपिंके। मला, विज्ञान खण्डया पालि छकः, अले अर्थ दकदिक का। अर्थ पञ्चस्कन्ध न्यागुलिया जाँच काये धुनाः, अले थुसी दच्छि पास फेल सिधत का। ब्वंपिं पास, मब्वंपिं फेल। मला, दानलय् प्वाः जाइ, दानलय् प्वाः जाइ ला? मला, झी बुखँ दाइ। गुलिं मला, पिनापिन्त बुद्ध झासँ धा, जिमि जहानम्ह वइच्वंगु दु। जहानम्ह दानलय् भाःतम्हय्‌सिनं प्वाः जाइ खः। दाइ ला? दाइ मखु खला। थःम्हं नःसा जक थःगु प्वाः जाइ। अथे धइथें तुं थःम्हं मेहनत यानाः सय्‌कूसा जक थःके ज्ञान दइ। मला थौं उखुन्हु अन सिकं मू भाःपिन्त जिं वचन बीधुन, छकूत बाखं कनाः त्वःताबी धकाः। छिकपिन्त नं बार बार उखुन्हु नं न्यंके धुन खला। थौं बांलाक वसः पुना वा, थन छकूत सिधल ला, थन मला उखुन्हु जिमाया दिनय् उखे जलपान याकूगुलिं बिस्कुट ई मखं का। आः थौं बिस्कुट निगः निगः ईगु का। व बिस्कुट निगः कइ खत नं पुण्यानुमोदना यानाः बसन्तपुरी ब्वँ हे झासँ। हला? बसन्तपुरी मुनीगु का। अले अनं चाःहिकी का। अले अन हे फुक्कसित नं भोजन नं दु हं। थौं नं भोजन याकू धाःगु दक्वसित। हला? अय्‌जूबलय् आः छिकपिं अन वने न्ह्यः आः अभिधर्म विज्ञानखण्डया छगू कने ला। तत्थ कतमो विज्ञानखण्डो। विज्ञानखण्डो धाःबलय् छु, थ्व पुरुषलिङ्ग धाइ, मखुला। यंकिञ्चि विज्ञानं फुक्कं ज्वरल खः नि। हला, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान का, फुक्कं ज्वरल। भति भति मला लिङ्गया हिसाबं पुरुषलिङ्ग, स्त्रीलिङ्ग, नपुंसकलिङ्ग धकाः दु का शब्दय् नं। व शब्द हिसाबं जक पानाच्वंगु दु का। मेगु फुक्कं ज्वरा। अय्‌जूबलय् आः छु विज्ञानखण्डया खँ। विज्ञानखण्ड धइगु छु? विज्ञानखण्ड छुकियात धाइ? झीसं थू भाषां चित्तयात धाइ ला। चित्त धा, मन धा, विज्ञान धा, व हे यानाच्वंगु का। हला? झीके चित्त मदुसा छुं हे ज्या जुइ मखु का। मन धाःसां व हे, मला, मति भिंसा गति भिनी धाःगु छु धाःगु? चित्त भिंसा गति भिनी धाःगु ला खः नि। मला, अय्‌जूबलय् चित्त, मन, विज्ञान छगू हे का। वया शक्ति, वया ज्या छु लय् धाःबलय् थुइका कायेगु शक्ति का। हला, आः रूप, मिखां रूप खन का। मिखां रूप चूलाः सायेत खन धकाः स्यू खः झीसं? छु छु दयेमाः? चक्खुरूपेण संवासो रागपुत्तो विजायति। हँ? मिखा नं दयेमाः, खनीगु चिज नं दयेमाः, उके मन नं दयेमाः का। अले उके खःखतं बिचाः याये मफुत धायेवं छु जुइ? राग उत्पन्न जुइ। मला, आः ब्याहा याये धुनाः मचा दइ। थें तुं रूप वेदना चूलानाः चित्त धइम्ह उत्पन्न जुइ। चित्त धइम्ह उत्पन्न जुइ फत ला छु जुइ? होश यानाच्वने फःसा भिंभिंगु चित्त उत्पन्न जुइ। होश याये मफुतके छु जुइ? मभिंगु चित्त उत्पन्न जुइ। उकिं दकलय् झीत माःगु छु? योनिसो मनसिकार। योनिसो मनसिकार धइगु खःखतं थुइकेगु। आः धायेधुन कि मांबौनं धाः, गुरुं धाः, चेलापिन्त, मला, गनं वनाः स्यनीथाय् वने मते धकाः गनी। मला, गुरुं मांबौनं वने मते धकाः गंथाय् अन विघ्न जुइगु जुयाः का। मला, विघ्न जुइथाय्, स्यनीथाय्, उपहास जुइथाय् वने मास्ति वःसां तबिनं अयाथाय् वने मज्यू धकाः धाइ। ए, छि ला स्वये मब्यू का थ्व बुरितय्सं। मला, अथवा गुरुं छि ला स्वये मब्यू, मांबौनं छि ला स्वये मब्यू धकाः तं चाये नं ज्यू का। मज्यू ला? जिमित मला स्यनी दुःख जुइ धइगु। जिमि मांबौया, जिमि गुरुया गयाः धन्दा का। धन्दा जुयाः थथे वने मते धाःगु का धकाः थुइकूसा छु जुइ? मला, मखुखतं थुइकल ला गुरु खनाः, मांबौ खनाः तं पिहां वइगु का, मखु ला? तं पिहां वइगु का, बहःजू। गुरु धइम्हय्सिनं, मांबौ धइम्हय्सिनं भिं जुइक दय् जक धाइगु का। मला, आः भिं जुइकेत धाःम्ह खनाः तं चाःम्ह छु जुइ ले? भिंम्ह ला कि मभिंम्ह? मभिंम्ह खः ला। भिं जुइक धयाः नं खः का धकाः नाला मकासे तं चाल ला व मभिंम्ह ठहरय् जुइ। होला, उकिं मिखां रूप खनी, खनाः विज्ञान धइगु चित्त उत्पन्न जुइ। अले विज्ञान चित्त उत्पन्न जुल ला चित्त धइगु ह्वार्र छगू दुने छगू वइ का। मला, भवय् थी विथिकर्ण ब्वंपिन्सं स्यू का। मला, चित्त धइगु गथे गथे वइ धकाः। अतीत भवय् भवंगुपच्छेद, चक्षुविज्ञान, सम्प्रतिच्छन्न, सन्तीर्ण, वत्थपन, अले जवन का पाप धर्म याइम्ह। मला, आः झी चित्त चले जुयाच्वनी का। न्ह्यः वःसां न्ह्यलं झाःसां। न्ह्यः वइबलय् चले जुयाच्वनीगु चित्तयात भविंग चित्त धाइ का। छुं नं मस्यू, मला, छुं नं कर्म बने जुइ नं मखु का। आः न्ह्यः वइबलय् नं कर्म बने जूसा ला कर्म गन जक दये। च्वछिं न्हिछिं जुइ का ला। उकिं चान्हय् न्ह्यः वइबलय् कर्म बने जुइ मखु, चित्त ला चले जुयाच्वनी का। तर व चित्तयात छु धाइ? भविंग चित्त धाइ। वं छुं ज्या काये फुगु चित्त मखु। चित्तया सन्तति त्वाः मदय्क चलेसम्म जुयाच्वंगु का। हँ? अथे चले जुयाच्वंगु चित्त न्ह्यलं चाइबलय् ला वं कर्म बने याइ। हँ? आः मिखां रूप खन। अन होश याये मफुत ला छु जुइ? हाइ बांलाः, ति जक यंके माल ला। मला, जिगु भथौ लाकां त्वःताः न्हू लाकां ति जक न्यानावने माल ला। आः बुद्धिया वःपिन्सं अय् याः का, छु याये वा। आः न्हू तन धाःगु याःपिं दयाः मखु ला। हँ? चित्त धइगु विचित्र का। आः अबलय् अन च्वंम्ह मचाम्ह गुरु बिज्याःबलय् मखु ला, वा व धकाः उखें दुकुयागु का। वसपोलय् बांलाःगु कुसां कुयावः, बांलाःगु लाकां न्यानावः, मचाम्ह गुरुया हो, व अवतार गुरुया हो। का गुरु थन फ्यतुं का तये दनावःम्ह लाकां नं मरु, कुसा नं मरु का। हला, छु यात का, बांलाः बांलाः का। आः बांलाःगु खंबलय् लोभ जुल। मला, लिपा मरु सुनां यंकल धाये, उखे स्वात्त यंकल धाल का। अले उलिसं उखे खाबाय् मचाय्का व। मला, फुक्कसित अःपुक धकाः झन चाय्का बियां अःपुक यंकल का। हँ? उकिया निंतिं मिखा रूप चूलाइ साय्त अन थाय् छु वय्केमाः? होश वय्केमाः। भगवान बुद्धं अन्तिमय् धयाबिज्याःगु छु? छु धाः? हँ? छु धाः? अप्पमादेन सम्पादेत। न्ह्याथासं होश ति धाःगु का। मला, उकिया निंतिं न्ह्याथासं झीसं होश तयेमाः। आः थ्व तत्थकथमो विज्ञानखन्धो धाःबलय् उखुन्हु ज्वरय् विज्ञानखन्ध पुरुषलिङ्ग जुयाः उके मला कतमो विज्ञानो धकाः ओकारान्तं वल का। मला व लिङ्गया हिसाबं अ, आ, ओ उलि जक फरक जुइ। फुक्कं ज्वर ज्वर का ब्वना न्यंकाच्वने मखुत का। मला उकिं निंतिं थौं जिं ज्यू धकाः कबुल याये अनुमति बीधुन। मला गुरुमां छकः याकनं त्वःताः अन छ्वइ धाःगुलिं ज्यू धाये का। आः छिकपिन्त त्वःताः छ्वयेगु का। मला अय्‌जूबलय् विज्ञानखन्ध धइगु छु? सीकेगु, सी साय्‌त छु जुइ? यःगु मयःगु वइ। यःगु मयःगु वये साय्‌त होश वय्‌के माल। मयःगु खंधाय् तं पिहां वइ, यःगु खंधाय् लोभ वइ। यःगु मयःगु वतले कर्म बने मजूनि मला। हाइ बांलाः थ्व द माल। छिछि स्वये मयः का। मला, उकिं योनिसो मनसिकार धइगु हे छु? योग्य थें थःत कर्म मस्यनीगु किसिमं अथवा पाप चित्त दुहां वये मफइगु किसिमं मनय् तयेगु का। मला, थःत न्वाःसां जिमित भिंकेत न्वाःगु खः धकाः मतिइ तल ला, तं पिहां वइ मखु। मला, आः थःत न्वात धकाः चिरा स्वये मब्यू का धकाः मतिइ तल ला, तं पिहां वइ। उकिं थःके ज्ञान दय्काः भिं भिं जक ल्यया काये सय्केगु, मभिं मभिं जक वांछ्वये फय्केगु का। मला, उकिं विज्ञान खण्ड, आः मदन कनि नं तिनि, आः पञ्चस्कन्ध न्यागूया अर्थ नं कनि हे तिनि, आः विज्ञान खण्डया पालि जाँच, पञ्चस्कन्ध न्यागुलिं जम्मा यानाः अर्थ जाँच बी धुनाः थुसिया अभिधर्म जाँच सिधल का। अले पुरा पास फेल नम्बर पिहां वइ का। उकिं जिं आः थौं ताःहाकः कनाच्वने मखु। झीसं यानागु पुण्य मला मेपिन्त वनेमा धकाः पुण्यानुमोदना। भवन्तु ज्ञातयः, इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता। भवन्तु ज्ञातयः, इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।